जोहार संगवारी हो, हेमा हा आज बनात हे मड़िया के हलवा। त कोन कोन जानथो संगवारी हो मड़िया ला, कमेंट करके बताहू। एला हिंदी में रागी बोलथे संगवारी हो। अउ मड़िया हा गोल गोल रहिथे, सरसों दाना टाइप से। तेन ला पीसे हे संगवारी हो, ए देखात हूँ आप मन ला। ये दे इसने रहिथे, तेखर पाउडर बना देबे। ओखर बाद ओमा तेल डालिस न, घी म भी भूंज सकत हो संगवारी हो आप मन ह। घी पसंद नहीं, तेल में बना। घी पसंद नहीं मोला, ओखर सेती तेल म बनात हवय। अउ फोरन म काय डाले हवस? लवंग, इलायची। हाँ, लौंग, इलायची डाल सकत हो। अउ एला अच्छा से भूंजना है। अउ एम काय डालबे अब त? शक्कर डालना। ना 2-3 मिनट। भुंजाए के बाद एमा शक्कर, पानी अउ अगर आप मन के पास दूध होही त दूध भी डाल सकत हो। सेम सूजी टाइप से बनथे। थाली में तेल ला अच्छा से फैला लेना है, काबर कि एमे जमोही अभी। तो संगवारी हो, ये देख सकत हो, 5-10 मिनट भूंजे के बाद सूजी जैसे दिखत हे। एखर जो एखर टेक्सचर ह देख सकत हो, कतना अच्छा भुंजा के तैयार हो गए हे। अब का डालबे एमा? शक्कर। शक्कर डाल लेना है संगवारी हो, जतना क्वांटिटी है आप मन के मड़िया ह उतना कन। सब्बो ला अच्छा से मिक्स कर लेना है। शक्कर अउ मड़िया ला लो फ्लेम म 2 से 3 मिनट अच्छा से मिला के भूंजे के बाद संगवारी हो, ओमा पानी ऐड करना है ना। ये देख सकत हो, जतना अपन ज्यादा गीला बनाना चाहत हो कतरा वाला, तेखर हिसाब से पानी डाल सकत हो, या फिर हलवा टाइप से रखना है त थोड़ा कम पानी डाल के ज्यादा भूंज सकत हो। ये देख सकत हो। अभी मैं अच्छा से एला मिला लेना है। अउ पानी सोखथे ना, फूलथे संगवारी हो। अउ गर्मी के दिन म खाबे त मस्त ठंडा ठंडा लगथे। बहुत जुड़ किथे मड़िया ला। पहले सियान मन खाए, अब तो नंदावत हे, बोए भी नहीं। हमन बोबो अपन बारी में। ठीक है। देख सकथो संगवारी हो, एक पाव मड़िया के एहे पिसान रिहिस, तेमा ए लोटा म एक लोटा पानी लगिस हवय। अब एला अच्छा से पकाही, ओखर बाद एहा फूलही। तो संगवारी हो, देख सकथो पक के कतना पानी ल सोख ले हे अउ फूल गे हे। अउ ये जब तक आप मन पकाहू, पूरा हाथ ला चलातेच रहना है करछी ल धर के, काबर कि रोक दुहू त नीचे में पूरा चटक जही तला म जाके संगवारी हो। देख सकथो कतना मस्त भुंजा के तैयार हवय। हमर हलवा ह बन के तैयार हे संगवारी हो। अब गैस ल बंद कर देना हे। तो संगवारी हो, देखो, अब एला हमन थारी में डालत हवन। एला पंखा के सामने में 10-5 मिनट रखना हे, तहन मस्त जम जथे। मीठा के सेती माछी मन बड़ आवत हो। राजमिस्त्री जैसे पूरा प्लास्टर कर लेना हे एला। ओखर बाद 5-10 मिनट रख के अपन छोटे बड़े जैसे भी काटना है काट सकत हो संगवारी हो। वीडियो में दिखाबो आप मन ला। संगवारी हो, देख सकत हो, 10-15 मिनट बाद ये दे जम के तैयार हे हमर मड़िया के कतरा ह। ओला अपन हिसाब से कटिंग कर लेना है संगवारी हो। त कैसे लगिस मड़िया के कतरा वाले रेसिपी, कमेंट में बताहू। संगवारी हो, ये दे बन के तैयार हे हमर मड़िया के कतरा। त अइसने नवा नवा वीडियो देखे बर आप मन के मया दुलार दिहू।